अभी सिर्फ दो, एक क्लिप होए अभी। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आप मन ला मैं दिखलाहूँ आज हमन वीडियो शूट कैसे करथन। त देख सकथो सब कोई हावे, अभी एक ठो वीडियो शूट करत हन, जेमा नीलेश बनही गुंडा, यहू गुंडा बनही गोविंद हा, अउ एहा पड़ोसन बनही पड़ोसन, अउ मैं हा घर वाला बनहूँ। त देखलाथन आप मन ला BTS, हमर मन पास हे 13, एमे शूट करबो। त चलो देखलाथन BTS। तो तेरे डर में रखना। वन, टू, थ्री। चल बता, कहाँ रखे तोर घर में जतना सोना चांदी हे ओमन ला? एक बार वो अच्छा से कर दे। इतने करते थे। हाँ। तो थोड़ा डर में है। ऐसे हालत रहा, हाँ, ऐसे, यानी थोड़ा ऐसे डर में गए। हाँ, हाँ, इसमें। अब ऐसे करबे, ऐसे। चल बता, तोर घर में जतना कीमती सामान तेला कैसे कैसे यार नहीं भुला। चल बता, तोर घर में सोना चांदी सब कीमती सामान मन कहाँ है, ऐसे कुछ? हाँ, हाँ। कीमती सामान का का है, सब ला निकाल। चल बता। चल। वन, पिक्चर में रोल मिल जाएगा। थ्री। चल, वन। तो काज ही सीखते भाग। चल छोड़ मोर। चल छोड़। चल, चल हटा एला, मोरो डौका आने वाला है, इसी के दे दे। भैया प्लीज हटा देना, मोरो डौका आने वाला है, इसमें कर दे, हाँ। और गुंडा को याद ना करो तो मोर सामान जान दे करो। जान दे, मोला जान दे। भैया प्लीज मोला जान देना, मोर डौका आने वाला है। मोरो डौका आज आने वाला है, इसी के दे। वन, टू, थ्री, रिएक्शन दे एक बार, रिएक्शन, इतनी, इतनी। वन, टू, थ्री, रिएक्शन दे। भैया प्लीज मोला छोड़ देना, मोरो डौका आने वाला है। एकदम से बोलना, एकदम से बोलना है थोड़ा। कटाते तो नहीं रे, अच्छा है। तो हाथ लगा के छोड़ देना, मोरो डौका पत्ता नहीं कटात भाई, ये दरी। ठीक तो बोला है। तीर से नहीं तो आदमी काला कटा। वाह, कटा जाथे। एक बार और कर, एक बार और कर, लास्ट टाइम नहीं कर दे। ऐसे खान दे। एक बार। वन, टू, थ्री, रिएक्शन दे। भैया प्लीज मोला छोड़ देना, मोरो डौका आने वाला है। भैया प्लीज मोला छोड़ देना, मोरो डौका आने वाला है। दो शब्द। कमेंट में। दो शब्द। मैं तो अतना दिन ले समझत रहूं कि तुमन हा दोनों को डौकी डौका, मतलब तुम्हर मन अभी सिर्फ दो, एक क्लिप होए अभी, एक डायलॉग, ओकर बाद अभी मोर डायलॉग साइड चलही। चल, अब ऐसे करते हैं। वो डिले बोलत रही ना, तहूँ ऐसे से बता, ऐसे टाइप में के, चल। One, to. One, to, three. बता, कहाँ है तोर घर के सोना चांदी और सब कीमती सामान? मैं सब सोना चांदी दे दूँ तोला, मोर ते बोलबे त ऐसे के कहना चल। चल। कहाँ है तोर घर के सोना चांदी और कीमती सामान? मैं तोला हर सोना चांदी दे दूँ, ते कबे त मोर घर ला भी तोर नाम कर दूँ, लेकिन ओला छोड़ दे। इतना प्यार करते छोड़ोगे? अरे घंटा प्यार, 10 मिनट के अंदर में मोर डौकी आने वाला है। त अभी एक वीडियो शूट होही, चलो आप मन ला दिखात हूँ। अच्छा, वही रही का सीधा? हे कैमरामैन, हेलो, DOP। चले वाला सीन हरे, चलते हुए आबो ये वाला। चल ठीक है, चल। प्यार करथों, तेरे से चप्पल में मारथों, डायरेक्ट गोली से नहीं उड़ा देथों। एकदम समय से दे हो। त अभी एक वीडियो दे शूट होही। देख। ठीक है। ठीक है, वीडियो हा। Vlogging, vlog. मोर कसम खा कि तोर चक्कर दूसरा साथ नहीं चलत। अरे हट, तोर हाथ, तोर मुड़ी अतना तेल है, मोर हाथ गंदा होही, मोर हाथ गंदा होही, मोर पैंट गंदा होही, तू इला प्रॉब्लम जो है। अच्छा बहाना, रुक मैं अभी मुड़ी मींज के आवत हूँ। हेलो, हाँ पायल, तोरो मोर बीच चल दे, फिल्म देख ले। ते मोर कसम खा कि तोर चक्कर दूसरा साथ नहीं चलत। अरे हट, तोर हाथ, तोर मुड़ी अतना तेल है, मोर हाथ गंदा होही। ते हाथ ला ना पहली मत धरे, अइसन गड़बड़ होथे। हाथ ला पहली। अभी फिर से, त हमन हा अभी करीबन छह ठोक वीडियो शूट कर डरेन, दो एकर, दो मोर, एक लीलेश के, एक गोविंद के। ता सिर्फ 1 घंटा में, 1 घंटा भी ढंग से नहीं होए हे और छह वीडियो शूट करे हन। ता देख सकत हो कितना मेहनत लगथे। 1.5 घंटा हो गया, कहा थे 1.5 घंटा। 1.5 घंटा हो गया, 1 घंटा बता लफा रहा। त आप मन ला बीटीएस दिखला दो कैसे रहिथे तेला। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़। मिलथन अगले व्लॉग में।